त संगवारी हो, मोर पापा ह आ गे हे चिकन लेके। कै किलो लाहे पूजा? 1 किलो लाहे। खाए पिए नइ हस का रे? खाए हंव वो। त कै किलो लाहे? 1 किलो लाहे। अउ कहाँ हे पापा ह? अंदर में। ए दे 1 किलो चिकन लाहे, ए दे भात रांधत हे, अउ ए हमर ब्लॉग हे, चौथा ब्लॉग। अब मैं लेके जात हों अपन बाप करा, काय करत हे देखिहा। ए दे दारू पियत हे मोर बाप ह। हाँ, हमर बेटा बड़ गुटखा खाथे। अब का, मैं दारू नहीं अउ ए दे संगवारी हो, दारू पियत हे मोर बाप ह। मोर बेटी ए दे आगे। अउ ए दे ओखर बर मैं चखना लवइया, ओखर बर चखना लेके आए हंव। त मैं फेंक के दिया तो का जाथे बे तोर बाप के? ओ ये भगवान हे, ओ ये भगवान हे। भगवान आशीर्वाद दे। ए दे संगवारी हो, दारू पियत हे मोर बाप ह। ए दे ओखर बर गिलास ले जाथे ओखर नतनीन ह। का के दारू हे गा? मालवा के। मालवा के? ये का लाहे रे? कुरकुरे लाहे अउ का लाहे? त वीडियो में बने रहिहा संगवारी हो। हाँ, मोर बेटा ल फॉलो करिहा, लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा कि सब्सक्राइब करिहा। अउ गुटखा खाही अउ काम बुता मत जा कहिहा। त दारू काबर पियत हस गा? अम्मा ल बता मैं ह। नहीं डराच अम्मा ल। पानी लान बेटी, पानी लेके। ए देखो, पानी धर के लेके आत, पानी। गिलास लान बेटी, आओ गिलास लेके आना। वो दे। गंदा बेटी, गंदा नहीं जाए, दारू पियत हे ना। त जा ना साले, तोर बाद में मैं कोको लाए हूँ, नहीं देवा। जान गिलास लेके आ बेटी। त वो तोर बाप नो हे साले, मोर बाप हे। जान गिलास ला, पानी ला, पानी लान बेटी, पानी गिलास लेके आ, जान। ए दे संगवारी बने रहिहा। ए संगवारी, मोर नतनीन कहे करथे, मोर बेटा कहे करथे, मोर नतनीन जात हे मोर पास। अब ए दे मोबाइल लेकर तो पूजा रानी ह चिकन बनाए ला छोड़ दिए, अभी भात रांधत हे। बने रहिहा वीडियो में हमर, फॉलो करिहा, सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा। अम्मा लहसुन नीच देना। नंदा रे, मोला बुता मत जोंगे करा रे। काज करत ह तुमन घर म हा ता रे। अरे लहसुन ला नीच दे कहत हो वो। नीच देना अम्मा। नीच देना अम्मा वो। हैं? दारू पियत हो पापा, मैं बता देत हूँ। ये कछु करेगा मत। लहसुन नीच के रखबे ना। अरे तो मोर बेटा खेलत हे, छोटे बेटा हे। अरे मोर महतारी। लहसुन प्याज नीच के पीस देबे, ठीक हे ना? बकवास मत करबे। मोर पापा के नशा ह ज्यादा हो गे हे ना, त आज बड़बड़ात हे। मोर संगवारी हो, मोर नतनीन अब्बड़ मया करथे, हाँ। नाती अब्बड़ मया करथे। हाँ मानसू, त पापा ल मया करथस? ए मानसू, त पापा ल मया करथस? आ मोला? तोला मारथों मैं? कब मारे हूँ? तो झूठ बोले कोन सिखोय बेटी? कोन कुत्ता हे? तैं होबे कुत्ता, समझ गे? ज्यादा होशियारी मत मारे कर, पी डारथस, समझ गे? देखा संगवारी, मोर बाप ला, दारू पियत हे, कमाए ला जांगर नहीं हे, दारू पियत हे। देखा संगवारी हो, भैंसा बुल के सुते रथे, मैं जाथों कमाए, मोर नतनी से पूछ लेवा, मोर नातनी, नाती। हाँ, त मैं तो घर में बैठे रथों गा, तैं मोला कमा कमा के खवात हस, मोर लइका ल पोसत हस कमा के तैं ह। झन बे, साले। तैं पोसत हस ना? हाँ। हाँ। काकर कमाई पलत हस रे? मैं अपन खुद कमात हूँ, खात हूँ। काड़ कमा। काड़, काड़ डाल रे। लेके आ तो काड़ डाल। जान बेटा, काड़ा लगा। ये दे पूजा चिकन ला दिखा दे संगवारी हो, ये दे चिकन, ये दे पूजा काटत हे ओला छोटे छोटे पीस, काबर के हमन अड़बड़ झिन हन। मोबाइल के आवाज कम करना पूजा। ये दे काटत हे संगवारी हो चिकन ला। अभी तक तोर भात ह नी चुरे हो। थोड़ा कस के बोले का, सुनावत इसन है। चुरत हो। 4-5 घर जाही संगी हो, ई चिकन है। काय करे हे? चार पांच जी ल देथे संगी हो, ते देही जाही संगी हो। हाँ, बने रहिहा वीडियो में संगी हो। अबे दे चिकन ये देख लेवा। नहीं बांटन कोनो दुनिया ला। बड़े ल दे देबो। ये साग मसाला में। हाँ, वाले भर। हाँ, वीडियो बनाते दिन भर। बना दे साला का। देन ता पिसा गे ता देन वो मसाला वसाला पिसा गे संगवारी हो। जांगर चोट्टा ला। एला समझा दे अम्मा, ज्यादा मत बोले कर। अरे, एतरे ला देखा चोला। दबो दो का एक पैकेट होता है। हाँ, मार डाला ना बोल के। मोर बाप जड़ कूड़ा आगी तापत हे। देना जल्दी देना अम्मा। जल्दी बना के ला। फिर मारही ना, देखबे ना। ए, नहीं मारा बेटा, दादी नहीं मारा है। हाँ, दादा ल मारथे बेटा, दादी नहीं मारे। फिर मिलही ना उसके। मसाला वसाला पिसा के संगवारी हो, अब लेके जात हन। ए ले पकड़ मसाला, लहसुन, प्याज, अदरक, मसाला खड़ी मिक्स। अभी भुंजा के डालबे तो रांधे आथे के नहीं आए? ए, रांधे आथे के नहीं आए? त अपन घर ले रांधे के आल नहीं सीखे? हमर घर में हम रांधे नहीं सीखे। तो मुंह में सही में आवाज नहीं कर। अपन घर में नहीं रांधे ना हमन हा। हाँ, ऐसे बोले करना, तबे सुनही देखइया मन ह। अपन घर में नहीं रांधे तो मोर घर में सब रांधे ल पड़ी, समझ गए? तो कपड़ा तक धोए ल पड़ी, कपड़ा बर्तन सब धोबे अभी। अभी शुरुआत है ना। इतना दिन तय धोते तू। हाँ, हाँ, बस, बस, धोवत हे तो रांधे जानथे तो बोले करना था। नहीं, इतना दिन कपड़ा तय धोते ये, बता। नहीं। बर्तन तय धोते। मोर ससुर आके से धोएला। अच्छा, मोर ससुर आके से। तो भुंजा के संगवारी हो अभी। तो संगवारी हो, कुकरी साग बन गे, पूजा वो दे खात हे, अब महू खाने वाला हूँ। देख लेवा कतना मस्त बने हे। ए दे पूजा खात हे, अब महू खा संगवारी हो। चला अब अगला ब्लॉग में मिलबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।